नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। अयोध्या में रामलला के प्राण प्रतिष्ठा के नाविक समाज भी उल्लास से मनाई। ऐतिहासिक दिन पर नाविकों द्वारा पूरा दिन पर्यटक, श्रद्धालु और आमजन के निःशुल्क नौकायान करौले का फैसला लियल गईल बा। मंगलवार के दशाश्वमेध घाट पर काशी के सभी 84 घाटन के नाविक क बैठक भइल और ए फैसला पे मुहर लग गईल। मां गंगा निषाद राज सेवा न्यास के अध्यक्ष प्रमोद माझी द्वारा बतावल गईल कि 22 जनवरी के पूरा दिन निःशुल्क नौका संचालन हुई। लोग 80 से राजघाट या फिर गंगा ओपार बिना कोनो पैसा देहले आ जा सकेला। बैठक में इहो तय भइल कि निषाद समाज 22 जनवरी के ही दोपहर 12 बजे राजघाट से 80 घाट तक शोभा यात्रा निकाली। इनमें 500 से अधिक नाव शामिल हुई। सबसे पहले भगवान राम के बाल स्वरूप के चरण धोके नाव में विराजमान करावल जाई। सिंधिया घाट, दशाश्वमेध, शिवाला 80 होते हुए शोभा यात्रा निषाद राज घाट मंदिर पहुंची। अब आपको बता दें कि ये बैठक में शंभू माझी, राकेश समेत कई लोग मौजूद रहे। नाविक समाज द्वारा 22 जनवरी के भगवान राम व निषाद राज सेवा दिवस के रूप में मनौले का फैसला लियल गईल। नावन के आकर्षण ढंग से सजावल जाई, ऊपर राम ध्वज लगावल जाई। शंभू माझी द्वारा बतावल गईल कि भगवान राम निषाद राज के आराध्य देव हवा। ए दिन भगवान राम और निषाद राज का सुमिरन कईल जाई। राम बाबू साहनी द्वारा बतावल गईल कि शोभा यात्रा में भगवान राम, लक्ष्मण और सीता के बाल स्वरूप और निषाद राज के स्वरूप आकर्षण का केंद्र हुई। आपके बतावत चली कि अयोध्या में भगवान राम का भव्य मंदिर बन रहल बाटे, जेकर प्राण प्रतिष्ठा का कार्यक्रम 22 जनवरी के तय कईल गईल बा। एक कार्यक्रम के भव्य और ऐतिहासिक बनावे खातिर राम मंदिर ट्रस्ट समेत अयोध्यावासी भी दमखम के साथ जुट गईल बाने और ये कार्यक्रम इतिहास रचे जा रहल बा। खैर, एके लेके जौना तरीका से नाविक समाज में हर्ष और उत्साह देखे के मिल रहल बा और ये फैसला के बाद नाविक समाज ए बात का भी उदाहरण दे देले बाटे कि कौना तरीका से वो लोग भगवान राम के अपने अंदर बसावेला। अब ए पर आप सबका क्या राय बा? आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।